हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। तो आज आप लोग को मैं सिखाने वाला हूँ अपने नाम का लोगो कैसे बनाया। तो चलिए चलते हैं, वीडियो स्टार्ट करते हैं। हेलो गाइस, तो हम आ गए अपने मोबाइल स्क्रीन पे। तो यहाँ से चले गए पिंटरेस्ट पे। यहाँ पर अच्छे अच्छे बैकग्राउंड मिलते हैं, आप लोग लोड कर लीजिएगा। यहाँ जाकर हम लोग सर्च मारेंगे। The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. पिक्सल लैब पे, पिक्सल लैब आप लोग लोड कर लीजिएगा। फॉर्म गैलरी का ऑप्शन आएगा, प्लस आइकन पे जाएंगे तो आप लोग यहाँ से फोटो क्लिक कर लीजिएगा। आप लोग इसको लेके इरेजर कलर पे आएंगे, इसको ऑन कर देंगे। सब 50% हम लोग कर देंगे। टेक्स्ट लेंगे, आप लोग अपना नाम लिख लीजिएगा। यहाँ पे आप लोग 0 कर लीजिएगा, 0। कलर हम लोग ब्लैक ले लेंगे। यहाँ पे कलर का ऑप्शन जाएगा, ब्लैक कर देंगे। आप फ्रंट चेंज कर सकते हैं। हम लोग बहुत सारे फ्रंट हैं यहाँ पे, आपको जो अच्छा लगेगा लगा लीजिएगा। मुझे अच्छा लगता है। हम लोग सेव कर देंगे इसे, PNG का ऑप्शन करके इसको मीडियम कर देंगे, सेव कर देंगे इसमें। यहाँ से हम चलेंगे पिक्सार्ट एप्लीकेशन पे। ये ले लेंगे। यहाँ पर जाएंगे ऐड फोटो, यहाँ पर सेव करेंगे। तो पिक्सल लैब जाएंगे, पिक्सल लैब गिरा। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways. ये वीडियो अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर जरूर कीजिएगा। तो मिलते हैं हम अगले वीडियो।